अरे माँ, इतना भूंडा पाँव में दर्द हो रहा है। अरे भगवान एक आधी के कर्म तो इसे लिख दे है, अक बैठे बैठे ठोके जा हैं, सब के में मिले जा है। रांड बहुआं नै काबू में कर ले हैं, जो एक आधी काम करा दे तै। देखे ना इसी। धूमे के मसक्या तै रोवै है, मुंह पे कह दे, के डर लाग गया तन्नै सुसरी कमीणी? ना, डर क्यां ना लाग्या था? खसम तन्नै मेरा काबू में कर रख्या, हैं? छोरे तन्नै काबू में कर रखे, बहू तन्नै काबू में कर रखी, जीण देगी कि ना जीण देगी? मेरे खसम का पल्ला ओढ़ के बैठ जा तू। मैं अपणे नै खोए हांडूं, बता, मन्नै खसम की क्या जरूरत सै? खसम तो मेरा कोन्या छोड़्या तन्नै, हर रहा। ठीक हो गया, ठीक हो गया, वो टाइम तो पहला चला गया। जब तेरे लक्षण देख ले ना, तो बस वो खड़्या खड़्या मर जाए। मर रहा तो वो खड़्या ही खड़्या सै, पड़्या पड़्या कोनी मर रहा, ठीक है। और रही बात तेरी, रै तेरे पै बहू डाटी जानती ना, तेरा छोरा काबू का ना, हांडै ही लात ना टेढ़ी मेढ़ी करती, अपणा धंधा ही पीट लिया कर ना, और तो तेरा के बस का सै? हूँ, धंधा भी पीटूं हूँ। हाँ, तो फिर? अरे बहू के एक आधा काम करा दे, उसकै तो गोला लाठी तन्नै दे रखी है। अरे डट जा, कित तै डट जा, किसे नै तो मेरे बस में रह लेण दे। क्यों तू घुरमंडी घाल के बैठी सब क्याहें पे? छोरा तेरा, बहू तेरी, भाई मेरी सीख क्यों मानै है? अपणी नै काबू में राखे, बता। ये प्यारा क्या काबू में करण दे जब ना, अरे मर जा तो सब मेरे पल्लै आ जा, पर तू है ना कुंडली मार के बैठी सब क्याहें पे। मैं मर जा? हाँ, मर जा। मैं क्यों मर जा? मन्नै के पाप कर रखे? हाँ, मार तो मरेगी, क्यों मर जाएगी? अरे न्यू मरेगी तो मरेगी, चुड़ैल। न्यू मरेगी तो मरेगी, ठीक है। और बहू तो एक नंबर की है, तू कोनी के दिन की भी, ना तो बहू राखणी ना आवे के। हाँ, हैं? डट जा। ये तो बहू डट्या करे के? डट जा, डट जा। ये ढाई दिन कदी के सब म्ह आवे हैं। बोल ले, बोल, खूब चिंघाड़ मार, दुनिया नै दिखा, बहू तेरे भी आओगी, उस दिन तन्नै बताऊंगी मैं, न्यू बैठी रोवत माथे नै पकड़ के। अच्छा। बता दूंगी तन्नै मैं, डटी रह तू। जितनी तेरी जुबान चाल रहा है, तर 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 रे, जब वो हाथ चाल रहा है, तो झाड़ू पूरी हो जाए। अरे मेरी गेला माथा क्यों मारया करे है? तेरी बहू अपणी नै रख काबू में। या जबान है ना, या जबान तन्नै कढ़वाई है, ना तो मेरी चुपचाप रहा करती। और करे तू काम की बात, तू न्यू हाथ चला ले, हैं? तेरे टूट गए के इब तै पहला? बराबर की सै, बराबर के काम करवा कर फूक्या करे। बराबरणी ना हूँ, तेरे तै बड्डी हूँ, शर्म लिहाज हो तो राख लिया करे, और ना राखे ना तो ये दांत पीसण की जरूरत ना है। इस घर में ना, इस घर में तू भी फूकी और मैं भी फूक रखी हूँ, तो धंधा बराबर का फूकणा पड़ेगा, ठीक है? ये बहुआं के कुंडली मारना छोड़ दे, चुगली पट्टी करना छोड़ दे काम। ये गूठे तो न्यूए टूट टूट पड़े, तेरी आओगी ना जब बेरा लाग जा। ठोसे पर रखेगी तेरी बहू तन्नै। ठीक है, तू मेरी में नचाण लाग रही है ना। है ना रे, उसका जिक्र क्या है? अरे जिक्र होगा ना, बहू बेघर मारी तो आण दे, बेरा देती ना तू। आण दे। आण दे। आओगी जब तन्नै बेरा लाग जाएगा, बहू चीज क्या हो सै। काम तो बस का कोन्या। तू कर ले फिर, तेरे बस का है तो। ना करूं, ना करूं, करवा बोल ले। कहती है, तू ये अपनी जबान नै ना अपणे हलक में दे ले। ए, एक बुलंद की जब आप बोलण भी तू आई है बेबे, बोलण भी तू आई है। काम फूकण लाग रही थी, पर तू है ना, मन्नै कती एक पसंद नहीं लागती। अरे चली जा, मर जा तू कितै। हाँ, पसंद तो रखे रखे के कोन्या, कित लिकड़ तू तो सै कोन्या। हाँ, तो फिर ठीक है, मैं कित चली जा तेरे दाब्या। मर जा ना। क्यों आ गया? ठोके जागी। गू खा ले मेरा। तू खा ले ना, अच्छे पकौड़े हगै सै रंडी। मिल गया तन्नै टेम, हैं? यो चाल आण का टेम सै के? तन्नै न्यू सोचणी चाहिए, माणस रात नै उड़ै डांगरां धोरै सोवै है, तड़के उठ के काम धाम करे है, चाय की घूंट भी चाहिए होगी उसनै। एक आधी बता सीधे मुंह बात कर लिया कर मेरे तै, कदे तै तू मेरी मेर ले लिया कर। तन्नै ना दिखती के घर में सारा धंधा पीट कर जब तेरे ती चाह बना के लेके आई हूँ, मन्नै बेरा मैं क्यूकर लिकड़ूं और क्यूकर बड़ूं उस घर में। क्यों? एकली करे है के तू सारा काम? घर में और भी माणस सैं, बहू सै, छोरे सैं, भाभी सै, वे भी तो करते होंगे किमे। पर ना, घर तै बाहर लिकड़न का जी करे जब तो। हाँ, सारे कसूर थमनै तो मेरे में दिखे हैं। तेरी भाभी रांड, वा क्याहें कै हाथ लगवाती हो, अर तेरे छोरे की बहू, वा क्याहें कै हाथ लगवाती हो। सूते बैठा बैठा के तो चाह उनके थोबड़ियां में ठोकणी मन्नै पड़ै सै। अरे या भाभी सै जब घर बस रहा है, तेरे भरोसे तो कब का उजड़ लेता। हाँ। 2 घंटे हो गए धार काढे, उसमें माखी पड़ै है, लिकड़ै है, पर ना, ये बासे दूध की चाह बना के ले आओगी, न्यू नहीं ताजा ले जा, घरां में मैं धर के आऊं के दूध नै? हाँ? तू क्याहें दीन का कोन्या। अरे कम तै कम अपणी लुगाई की तो कितना टाइम बोल लिया कर मेर में। के बोलां लुगाई की मेर में? फंड करे जाई, पा नै लेकर डचक डचक करती हांडै। ना आराम तो इलाज करवा ले, डॉक्टर के दिखा ले, पर ना, इसका बहाना लेके अर बस कहे जागी दूसरे नै। कै बै कह ली, कै बै रुआवैगा तू मन्नै? तेरे तै कही थी ना मन्नै डॉक्टर के ले चाल, पर तू तो आगे ना लेता। फिर तेरी भाभी के मैं हो रहा हूँ ना, तो गैल गैल पूंछड़ा ठाकै आगे आगे हो लेगा। चाल भाभी, तू दिखा, उड़ै लेके चालूंगा, गुड़गांव में ले चालूंगा, भिवानी ले चालूंगा, और मैं मरे जाऊं, पां में कीड़े चाल जाए एक बना देके, पर तू मन्नै दिखा के नहीं लावैगा। तन्नै भी मेरी मेर नहीं आती। तन्नै गोदी में ठाए हांडूं के बे, जा डॉक्टर के। ये बस चालण लाग रही, भाड़ा ले जा, रुपये ले जा। मेरे नाम का तो तेरा सब किमे टूट रहा है, तेरी गोदी भी टूट रही है, तू भी मर रहा है मेरे नाम का तो, ठीक है? तन्नै तो सारे कुणबे में दुश्मन दिखे हैं, बस तू एकली सही है। हाँ। दे रे नहीं, अच्छा। दिमाग खराब करना है। वा धारे बाल्टी ले जा, जा। ना आया कर। अरे चीनी चाय पत्ती धर दिए, मैं आप बना के पी लूंगा। हाथ जुड़वा लो, गोली लाठी दे दो मन्नै भीतर में, चढ़ा दे तू किते, फूक दे मन्नै ठाकै। चाह के बना ल्याई, शान कर रही है। ताला रख्या री इस चाह की। क्या हो गया चाह? अरे मेरा बेटा रे, मेरा बेटा खड़ा करवा लिया इसने तो। बेटा, कोई देर लेटा भी रहा कर, हैं? यो तो लोट जागा। तू इसने क्यों ले बैठी रहा कर, नू तो बता दे मन्नै। और किसने ल्यूं, औलाद तो यो। अरे नीचे जाके काम भी करवा लिया कर। माँ तो बैठा था, रोण लाग रही थी। कद्दे बैठ ले, माँ के तो ये रोणे सै। आप के कहवै थी? के कहवै थी के? काम कोनी करवांदी, नू कह थी, हारी बीमारी उसकै रै बेचारी कै, एकली लागी रहे, छोटा मोटा वो ताई करवावै तो करवावै, ना कोनी करवांदी। एक बात बता, जाडा का टेम सै, अर छोरे नै लेकर ना बैठूंगी, इसकै हवा लाग जाएगी, यो बीमार होगा। तेरी माँ का तो यो भी सुख कोन्या, अक उसका पोता है, घर की पहली औलाद है, कोई लाड करे, खिलावे। दुनिया की दादियां नै देखा है ना, हैं? कती नू कहा छाती कै चिपका के हांडी जा रही है, देखे भी कोन्या। या तो बात सै, छोरा नै तो कोनी लेंदी, लेकिन मैं भी के करूं, बीच बिचाळै फंस जाऊं। तेरे ती कह दूं तो मर, माँ ती कह दूं तो मर, अर माँ तो रोण लाग जा सै मेरे आगे, बता के करूं। पर तू इसा काम करे क्यों नै? तन्नै बेरा, अक तेरे धोरै बैठ के चुगली चाटे करेगी तो मत सुणै नै, अपना काम करे और खावा पीवा फिर आके सो जा, दो घड़ी छोरे नै खिला लिया करे। कुकर ना सुणूं, जब बुला ले है तो बैठना ही पड़े है। और मुंह फेर के लिकड़ जाऊं, तड़कै नै मेरी ओर कह देगी, अक छोरा बैठदा कोनी। तो बैठावै तो गी है, एक जना चुगली करनी चाहिए, मैं क्यां तै कोना बैठती ना, मेरा जी नहीं करे है। मेरी सासू सै, मैं धोरै बैठूं, बात करूं, पर मन्नै नू बेरा है, के बात करूं उसकै गेल? फलाणी नू सै, तेरी ताई नू सै, तेरा बाप नू करे, जिंदगी भर मेरे गेल फलाणा नू करे। भाई, मेरा कोन्या बस की बात चुगली चाटे सुणन। या तो गलत बात सै माँ की, ये चुगली चाटे हमारा वैसे, नहीं तो कौन देख के दुख रहा हो इसने। अच्छा, जो बना है तो काम कर लेना, दो टूक खा के बैठी नहीं क्यों ना रहे। थारी माँ नू चाह मैं ताई तै ना बोलूं, ये एक घर में रहां, नू काम थोड़ी चाल्या करे। ना, इस तरह की बात ना करिए कदे भी। फिर? बोला क्यों ना, मतलब बड़ी सै, दाऊ समझाओ भी कि बोला कि मैं गलती करांगे तो बताओगी। सारा अच्छा बुरा समझाओ और थारी माँ का भरोसा बसली कर हंसती ने क्या का ज्ञान सै। असल में तो बात या सै, देवरानी जिठानी सै, इनकी कदे ताई कोनी बनती। बात सही है। थारी माँ कोना बनाती, वा तो बेचारी इतनी सूधी, वा मन्नै इतनी अच्छी ढाल राखे, तो उसका खुद का छोरा भी पूछूं। के करां, बाबू भी कह के छक लिया। आ, ले, बाबू ले भी चल, मानदी। ले चल। आज बेटा। ले ले छोरा। मैं तन्नै खाण पीण का बना लिया दूं, किमे भूखा बणा लिकड़्या था। ले, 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 ले। अरे, बे, बे, ताली। तो भाभी के करां फिर? मित्ता की सुसराड़ तै फोन आ लिया, अक सविता की पढ़ाई पूरी हो ली, के करो? करणा के है? न्यू कह थी वा नौकरी नाकरी लागण की तैयारी करेगी। नौकरी तो भाभी लाग गई जब लाग गई, इब एक साथ में तो नौकरी मिले ना, अर फिर लागणा होगा तो अड़ाए पाछै लाग जाएगी। मैं तो न्यू सोचूं थी और 6 महीने रुक जाती, न्यू था एक बार बेरा पट जाए, क्लियर सा हो जाए। भाभी बात इसी है, देख 2 साल हो गए वो उड़ै बैठी है पढ़ाई के चक्कर में, लोगां नै भी बात बनावण का मौका मिल रहा था, भाई क्यों बैठी है, छोड़ तो नहीं दी सै, सौ बात चल रही है। न्यू तो सही, तेरी बात सही है। फिर देख ल्यो, ज्यूकर तमने ठीक लागता हो न्यू कर ल्यो। और फिर किमे माँ ती बताई अक नहीं बाबू तमने? अरे माँ तै के बतानी है, उसनै इसा ज्ञान होता तो हमने थोड़े ये बात सोचनी पड़ती। फिर भी न्यू है। तेरी ताई अरे भाई। आप संभाल लेगी सारा काम। ओ बड्डी सै ना? हाँ, ठीक है। बोले वो कह्या करै ना, बोले सरा सर पीटिए, खुड़का किंघे ना हो, उसका तो सारी बात सर पर तै जा भाई। ये भाभी सारा काम तन्नै संभालना है, तन्नै बेरा है उसका, वा किमे बहाना लेके फंड करके या काम नै और बिगाड़ देगी, तमाशा दिखा देगी गाम नै। मैं तो बस नू कहूँ था, माड़ी बूझ जा, राजी हो जा भाभी, तड़कै नहीं फिर रोओगी मेरे आगे। अरे बूझ राखी है, इब मैं बैठ्या हूँ। तेरी माँ तो इस घर के दो फाड़ करवाण पर तुल रही सै। या तेरी ताई अर मैं बैठे हाँ, ज्यां तै यो घर चाल रहा है भाई। फिर किसे के उस तै घर ना चाल रह्या, सारयां का बोल बतला के चाल्या करे घर, ठीक सै। अर इब जुकर थारा जी करे ना, लेणी है तो फिर डील ना करो, अगले धोरै कर द्यो फोन, फिर आ जाएगी। छोटा मोटा प्रोग्राम भी तो करणा पड़ेगा कि मीठा सीठा, गाम का मुंह मीठा भी तो करवाणा पड़ेगा। ओहो। वो बोले आप पाछे करवा देंगे। हाँ, और? हम बे पाछे करवा देंगे, म्हारा किमे चाहे कोनी, छोटा भाई सै तू मेरा। तो ये ब्याह करेगा एक दोबारा है, वो लिया एक बार। ए भाभी। ये तो लेणी है हवा। थोड़ा खर्चा लाग जा, बता, के फर्क पड़े है? डीजे डाजे बजवा देंगे। लोग उलाहना ना देंगे, ना न्यू कहेंगे, चुपचाप कर लिया है भाई। चुपचाप तो देखी जा, तन्ने ना बेरा देवर, आजकल है ना, खाणिए कम आवैं सैं अर पीणिए घणे आवैं सैं। कोई बात कोनी। ना, नू ना करे, देख, डीजे का अर दारू का तो मैं उठ लूंगा, ठीक है, मैं दारू पीणी जरूरी सै? पीणी कोनी, प्याणी है। ओ भाई। और बाकी बाबू देख लेगा, तू क्या ठीक सै। अरे हिसाब हिसाब के माणसां ताईं न्यूंदा दियो, कोई अर ना वड़ा के पी कर एक पां परै न एक परै न, रड़ बुरसट काढे हांडे। मन्ने ये बात बिल्कुल हाँ, या बात साची है भाई। ठीक। माक्यां की उम्र भरण लाई तू, चाचा, ब्याह में सारे बुलाए थे, रिश्तेदार भी, यार दोस्त भी, सारे बुला बुलू के सारा पैटर्न काम कर रहा था, देखो। और? अरे यो एक आखिरी बाणा रह रहा है, यो काम हो जा, फिर अपन क्या ने बरात। तेरा काका सै ना, तेरा काका सै ना भाई, यो पैसा ना खराब करण के उस पर है, यो न्यू नहीं देखता अक जितने रुपया हम इस प्रोग्राम पर लावांगे, इतने पैसे कोई से बाळक के काम आवेंगे। ठीक सै ना? भाभी, फिर गाम में लिकड़न कोन देंगे, माणस माणस टोकेगा, पता किस किस का मुंह बंद कराएंगे। अच्छा सुनो, हलवाई की तसल्ली तू कर लिए। ठीक। और उस पर लिस्ट बनवा लिए। माणस कितने को हो जाएंगे, लिस्ट बनानी पड़ेगी। 100 एक भतेरे। म्हारा तो एक भी कोनी भाई। हाँ, 100 लगा ले, 125 लगा ले, फालतू तो फालतू। फिर कद की तैयारी करेंगे अगली विदाई वुदाई की, नू तो बता दे उस हिसाब से। फोन कर लेगा तेरा काका ना, मैं कर लूंगी बात। फोन करके बूझ लूंगा और पंडित जी से बूझ लेंगे। इस तरह के काम में देखो, शुभ मुहूर्त कढवाणा जरूरी हो सै। अच्छा, ठीक। और सारे रिश्तेदार भी जा तू न्यू करे, खड़्या हो, बता के पकोड़े घाटता, एक बार तू पंडित तै बूझ का। मैं पंडित कन जाऊं और तू हलवाई की तसल्ली कर भाई। अरे भाभी, घर में के के चाहवै, के करणा पड़ै, वो तू देख लिए, लुगाई आला का। सारा आप देख लियो। हाँ, तेरी दुरानी मत छोड़िए। अरे कोन्या छोड़ूं मैं, ठीक सै। तार सै। तू भी अपने बढ़िया ही लत्ते लिया। ठीक सै। लिया माँ, ब्याह हो, ये थैले लिया माँ। ए, कोई बात कोनी, जो पहली बार जागा, न्यू लागणा। पहली बार जाऊंगा तो अगली बार कोन जाणा? आई, आई घड़ी तेरे तेरे आगे। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। जा गिलास पाणी ले, ये ताता करके ना। 3 दिन में तो ये सूखे सैं, जाड्डम भी कति। मुंह क्यां तै बनाण लाग रही है? तन्ने दिखे है घर में के चल रहा है? मैं क्यां तै मुंह बनाऊं थी भाई माँ, काम लाग रही हूँ अपने। काम ना, मन्ने चौगरदे पड़ा दिखे सबके में। मैं ही भाई अर तन्ने नू मुंह फेर लिया। क्यों? मेरे में तो बास आवे है। तेरी सासू हूँ मैं, गधी के ढाई दिन सब मां आवे है, अर तेरे में भी आवेंगे। तन्ने भी बेरा लाग जाएगा कौन अपना अर कौन पराया। हाँ, हाँ, तू तो माँ नू ही राम रट्या कर, अक मेरे बुरे दिन आवे, कुया मेरे ओले लागे। मैं तेरे छोरे की बहू हूँ, अक तेरी दुश्मन सूं? किसी बात करण लाग रही तू? मैं राम रटूंगी, हैं? अक तेरे बुराई पल्ले मंड जा। इब तो कहण लाग रही है बैठ के, कोई बात थी? सुथरी ढाल टूक खाए थी आध घंटा पहले, आराम करती दो घड़ी, राम के ना लेती, पर ना मेरे जड़ में बैठ के कुछ नहीं करण लागी है। मेरे ले दिन आवेंगे, फलाणा होगा। अरे बिना बात क्यों शुरू होया करे, कुया तो शांत रह जाया करे। मैं शांति ते बात करण आई हूँ तेरे ते। अक जो तन्ने दिखता कोना ना, वो दाऊं देख ले, आँखां ना खोल कने। अर मन्ने अगत साफ दिखे है। इब के है? इब बहू आई कोना है जेठानी की मेरी की। अर तड़के नै बहू भी आओगी, सारी तैयारी हो रही है घर में, पर मेरी जात नहीं पूछी गई। वे दिन भी आओगे इस घर में, मेरे की ढाल तू भी जिंदगी जिएगी, तेरी भी जात नहीं पूछेंगे कोई भी। ए माँ, पहली बात तो अपने है ना, ये तेरे सोच के घोड़े कम दौड़ाया कर। तू मन्ने एक बात बता, तेरी जात ना पूछी गई, तेरा बेटा ना आगे राखण लाग रहे, अरे करता धरता तेरा धणी रहा, फिर तेरी के जात पूछनी थी, नू बता दे ने। ना, मैं किम्मे भी कोना इस घर में। न्यारी चाल गई अपने आदमी ते। कित ते मन्ने बूझ है। हाथ जुड़ा ले, मेरा दिमाग खराब करण मत ना आया कर। तेरी चाल तो सारा गाम ने बिठा दे तू दिनों दिन। तू भाई मेरे ना भाई माँ, देख मेरे पे तेरी ये चुगली चाटे कोना उठ। मैं सही कर रहे हैं तेरे गेली। बेरा है, तू राजी होवे कोन, तन्ने तो राजी होना चाहिए। अक भाई बालक घर में आवे है, वो तो मित्ता बेटा है मेरा, मित्ता बेटा है मेरा। ये मित्ते की बहू ने देख के तेरा रोना पड़ गया। मन्ने तो समझणी है इस घर में कोई भी। के समझा तन्ने, नाश करवाओगी। तेरी माना ने तू तड़का न्यारे कर दे, तड़का तो काढे भी कोना तू, सब ने मार के सो उस परिवार ने तू। मैं तेरी सासू हूँ और माँ लागू। ना होती तो ठीक थी ना, मेरी माँ इसी कोनी, मेरी माँ तुलना ना करे, इतनी बुरी कोना मेरी माँ, अक दुनिया का बुरा तकै। देख घर में शुभ काम होने लग रहा है, अरे तेरा धणी करता धरता, अगली है ना, अगली का बेटा की बहू आ, फेर भी तेरा धणी नै आगै राखै, तेरा छोरा नै आगै राखै। फिर और क्या चाहिए तन्नै? राजी तो मैं भी हूँ, मैं तो तन्नै ना, वा चौधर आली ताली बाबू पे खोस कै तेरा टांग द्यां ना डूंगा पे, तो तू है तू राजी। किसी बात करण लाग री शालू, तू तो सारी बातां नै लेके उल्टी पड़न लाग रही है। मैंने तो जा, चली जा, कर ले आराम, हो रहा तन्नै मन्नै ये बात 24 घंटे। देख लिया, मेरी समझण तै इस घर में कोई अरे तो के समझणा रह गया, के आग लागी? सुथरा खावै है, सुथरी रहवै है, सारा काम बण्या बणाया मिलै तन्नै। थमनै तो दिखै है, मन्नै बेरा जब भी नीचे कोनी आती मैं उतर के, बेरा था मन्नै। जाण दे चुगली चाटे, रोणा धोणा सुणना पड़ेगा। बेरा ना भगवान भी क्यूकर राख लिया इसनै, सद्बुद्धि देंदा ए कोन्या, इतनी उम्र हो ली। ले जीजी, मैं लगा दूं टिक्का। हाँ, डट जा ना, कर लेण दे किमे सोण सामण। अरे। हाँ माँ। आ तो भाई कसूता राजी हो रहा है, हैं? देखिए माँ, बटुआ सी बहू आ री, राजी नहीं होऊंगा? ताई, इसनै बता दो, ये ब्याह के लाडू थोड़े दिन मीठे लाग्या करें। ना, इसी बात क्यों करै है बैरण? मैं तो न्यू कहूँ, मेरे बेटे जीनते जागते रहवैं, मेरी बहू जीनती जागती रहवै। ले बेटी, अटी एक बार। यो लाडू फीका कोनी हो कदे भी, बहुत मीठा लाडू है। अटिए, अट ले ना बैरण, कदी राह में खड़ी हो जा है। तो एक ओड़ नै हो ले नी, के तू आगा घेर रही है? किमे करणा न धरणा। चल बेटी, सोला पा धरिए भीतर। देख, साड़ी नै ऊपर नै ठा ले। पढ़ी लिखी। देख ले, न्यू कही थी, या झाड़ू मार दी, अड़ै बहू आओगी, यो काम नहीं करे यार। ईब कर दूंगी ना। जीजी की ढाल मैं तो बात कर ला थी, मैंने टिक्की कही, वा ना देखी आपने, हैं? किते तो रुक जाया करो, किते तो मेरी मेर ले लिया करो आप। अरे मन्नै सारा दिखै है, तू के करै है अर भाभी के करै है। यो मुंह तड़े बालना तो यार डांगरां का, पाणी की बाल्टी नहीं मार सकै, झाड़ू झूड़ू ना काढ सकै। अरे सुगल पेड़ा खिंडा राख्या। हाँ, मन्नै खिंडा राख्या है। ये डांगरां ती मन्नै कह दी था, मुंह तो लिवाड़ा है, बहू आओगी, उसका स्वागत होगा। क्यों मेरा जी काल कर राख्या थमनै? तन्नै शिकायत का अलावा किमे आवै सै इस घर में? शिकायत और चुगली चाटे, बस, तीसरा कोई काम नहीं। ये दूसरी बहू आ गई है, ढंग से रहिए। मेरे में कमी कित है? तम कमी तो गिणवा दो। सारे के सारे मेरे सिर पे नाचे जाओ हो। अरे ये रोणा धोणा बंद कर देगी के? आज ए बहू आई, आज ए ये डोंडरे करण लागी, कसूणी। चुप रह। आओ, आ जा ना एक बार भीतर। आया भाभी। आजा, उसे के पल्लू का बंध रहा तू। मेरी तन्नै कदी ना सुणी, कदे भी ना सुणै तू, आगे देख लिया मन्नै ढंग। स्याणी, मन्नै तो माँ तै कई बै कह ली थी, मखा लिया मेरी बहू नै, लिया मेरी बहू नै, पर ये बेरा नी मूरत मारत के बेरा के के अड़ ज्या, चांदण सै, अंधेर सै, ये सै, वो सै, वो समझ में आवन मेरा तो। फिर के बात, थारा जी कोनी लाग रहा था? पागल हो रही के? मेरा जी ऊपर लगा, तू उड़ै अर मैं अड़ै। फोन पे बात तो होया ही करती अपनी। फोन पे तो बात होया करदी। ले, तेरी मुंह दिखाई। किसी है? या तो बहुत बढ़िया। तेरे ते बढ़िया है। थम ल्याए तो मेरे ते तो बढ़िया ही है। तन्नै लग? ठीक सै तो और बता। मित्रे। हाँ माँ। ये तेरा काका बुलावै भाई, वो किमे हिसाब किताब करणा होवे, वो जाइए। ले संभाल मेरी बहू नै, बैठ अड़ै। संभालण नै के, तेरी बहू नै गोड्यां में बैठा हूँ। किसा छोरा सै, हैं? बड़ा सा भी शर्मावै अपनी माँ तै। अब के कहूँ? मजाक करण की आदत है ना इनकी। ए बेटी, मजाक तो न्यू चलते रहेंगे, इतना आड़ै रहणा सै। सब किमे देखिए अपणा, कुण सा मजाक करै सै, कुण से का मुंह सीरियस सै, कुण सा कटती करै सै, कुण सा किसे के बारे में के सोचै सै। आड़ै इस घर में 70 ढाल के जनावर है। कोई बात ना माँ, अपणा घर परिवार तो एक ही है, और घर में तो इसी इसी बात चालती ही रहा करें। ना बेटी, घर परिवार कती एक नंबर का है। देख ले, हम तो सारे जणे इकट्ठे रहवां सां साझे में, कोई तू तू मैं मैं नहीं, बस एक नै छोड़ के। एक कौन है माँ? या तेरी काकी, या तो है ना बेबे, घर पड़वाण में कत्ती जमा न्यू सोच ले पहले नंबर पे है। क्यों? तेरे आण तै पहले बेरा के कह्या करती, आ लेण दे तेरी बहू नै, तेरी बहू नै सिखा के नै अर थारे घर के बारह बाट करवा दूंगी। अर बेरा किस बात पे? यो तेरा काका है ना, खेती बाड़ी का काम करै है, तो एक आधी बात मेरे तै बूझ लेवै, अक भाभी बता दे, तू बड्डी है, खाद सै, बीज है, पैसे है, दे लिए। इब मैं बड्डी हूँ तो सारी चीज मेरे धोरै धरी सै, तो यो एक आधी बार मांग ले, अबे भी इसकै लाग ज्या आग। इब तू न्यू बता, मेरा तो बड़का वर्गा है। अरे देवर तो छोटा देवर बड़का जिसा होया करै, पर इसनै कौन समझावै? अरे एक और बताऊं, अपणी बहू गेले भी या किमे ना बणा कर राखती। इसकी बहू बेचारी मेरे आगे रोंती हांडी जागी, न्यू कहेगी, ताई के करूं, इसी भूंडी गाल दुप्पड़ बक्कै है, बस पूछै ना। मैंने कहा, बेटी कोई बात ना, बड्डी लुगाई सै, दो सुण लेगी तो तू के छोटे बाप की हो जाएगी। पर बेटी, तन्ने कहूँ हूँ, तू थोड़ी बच कर रहिए, क्योंकि है ना, इसी लुगाई का कोई भरोसा ना होता। माँ ने तेरे ती किमे दे दे। हैं? माँ, पागल हो रहे हो के? अर जब वा खुद की बहू गेल बणा के ना राखती, तो मेरी गेल तो उसकी कड़े तै बणेगी। तन्ने मेरी बात पर जब भरोसा ना हो ना, तो तू उनकी धणी बीरां की बात सुणिए। ना, ना माँ, किसी बात करण लाग रहे हो, थारी बात पे भरोसा ना हो। मैंने उसतै हजार बै न्यू कह ली, बेबे, देख, यो घर परिवार एक सै, इसनै पाड़ा मतना। तेरा सुसरा जिया करता ना, जब भी सारे इकट्ठे थे, अर बेबे, इब भी सारे इकट्ठे हाँ। तो मैं तो या समझाण आई थी बेटी, देख, तू सै स्याणी, अर ऊं तो बाळक सै तू, पर थोड़ी समझ के, हैं? कोई ना माँ, थम तो ज्यूकर कहोगे ना, मैं तो न्यूए चाल पड़ूंगी। ना, न्यू तो के कहूँ थी, इसी इसी कर रखी है मेरे ती तो, पर के बताऊँ तन्ने, तेरा न्यू करवा दूंगी, तेरा न्यू करवा दूंगी। कित है तू? तन्ने कितना पूजां, मूर्तियां में बस के रह जावे। मेरे कानी देख, अक मेरे नाम का सोवै है। किते तै, किते तै तू मेरी सुण ले। तन्ने सब कुछ दिया, तन्ने सब कुछ दिया मेरे ती। आदमी दिया, औलाद दी, घर भर दिया, पर तन्ने एक बार भी न्यू ना सोची, मेरा कौण है आड़े, मेरा कौण है, मेरी कौण सुणे आड़े। ये तो इंसान है, तू तो भगवान है। तन्ने भी मेरी ना सुणी। आज देख्या, देख्या आज मेरी कितनी बेइज्जती करी। एक एक ने मैं रोज तिल तिल मरूं आड़े, पर तू, तन्ने कोई सोधी नहीं मेरे नाम की। मैं क्यों छोड़ रहा, क्यों नहीं ठा लेता उन्हें? बहू आ गई, स्वागत कर लिया। मैं कित हूँ, मैं कित थी? होते हुए भी कोन्या मैं, मेरा पूरा परिवार होते हुए भी वो मेरा कोन्या। बस, तू किते है ना, किते भी है, मेरी एक प्रार्थना, मेरी एक प्रार्थना सुण ले बस। कुछ तो इसा कर, कुछ तो इसा कर कि इस लुगाई कै अक्कल आ जा, अक्कल आ जा। मेरा सब कुछ छीन लिया इसने, मेरा सब कुछ छीन लिया, सब कुछ छीन लिया। चाचा, कई दिन हो गए सर्विस मांग रहा है, सर्विस करानी पड़ेगी। तो भाई, सर्विस करवा के खड़्या करणा था ना, बाह्या जोड़ी का काम हो लिया। इब यो ओस में खड़्या है, जळण लाग रही, इतनी महंगी पूंजी लगा रखी, ये चीज बार बार थोड़े आवे। चाचा, खड़्या करया था तो दो दाई खड़्या करया था, वो रोहित मांग ले गया अर न्यूए खड़्या कर गया सुसरा बेसुरा सै। साधन मांग्या नहीं दिया रे किसे ने, तड़के कोई ऊक चूक हो गया, कोई घटना घट जाए, कोई बाळक के फेट लाग जाए, बूढ़े के चोट लाग जाए, केस किस पे बणेगा? अपणे पे। हांडते रहो फिर कोर्टां ही चक्कर काटते भाई। वो रोहित का के बिगड़ेगा? वो तो कह देगा गलती होगी काका। कोई ना चाचा, आगे टाल कर देंगे। वो ट्रैक्टर दस रहा था उनाला, काढण ले गया था। बाबू, के काम बताओ थे, क्या हाथ बुला था? भाई, मैं न्यू कहूँ था, देख, ये दोनों भाई सो थाम, घरां बैठे पार पड़े नहीं, थामने भी बेरा इस बात का। खर्चे इतने हो जाए हैं, आगे ना चल रहा। खेती बाड़ी तो एक लित के मां कोनी हो, किते नौकरी नाकरी पकड़ लो एक आध जणा, हैं? सही कहा चाचा, बात एक तो। खेती ना संभालो, मैं एकला के करूंगा? सही बात है। अक थम भी तेरी काकी के ढाळ न्यू ही करोगे? ना, हैं? देख ले कोई नौकरी ना। तेरी माँ का तन्ने बेरा है, उसके भरोसे तो मैं सब किमे छोड़ ना सकता। थम किमे जिम्मेवारी ल्योगे जब यो ढूंढ बसेगा भाई। पहला तो न्यू सै, एक बहू थी, काम चल रहा था, कोई बराबर आली ना थी। इब दो बहू आगी, उनने भी समझा के राखणा थारा ए काम सै। भाई। चाचा, न्यू बुरा ना मानिए, एक बात बताऊं, चाची का व्यवहार बदला नहीं इबी भी। दूसरी बहू देख के बदले, गेट में बड़दी क्यूकर लागी थी करने। भाई, कोन्या बदला उसका व्यवहार है, मैं शुरू तै जाणू हूँ। तेरी माँ गैल उसकी कदे बणी ही कोन्या भाई। तो अर मैं 100 बार समझाऊं हूँ हमेशा, अक दोनों भाणां की ढाळ रह्या करो, एक के घर सै हो, पर ना, यो मेरा, यो तेरा, उसकी चुगली उसका आगे, अर मेरा आगे तो सारी रोम दिया हुआ है। और मैं तो कहूँ हूँ भाई, थोड़े समझा बुझा के राखिए बाळकां ने, कदे माँ अर ताई आली ना बन जा, आपस में घुली जा बस। मैं अर तेरा पापा इसी ढाल मिलजुल कर रह रहे थे, गाम में लोग मिसाल देवे, बोले भाई, भाई हो तो इसे हो। और ये दोनों दुश्मनां के ढाल। के बतावां चाचा, इनके मन की बात ये जाणे, क्यों घुले हैं, क्यों लड़े हैं, के सिमट है इनकी, न्यू नहीं बेरा। या तो दो इनकी बात तो। थारी दाब सै, नहीं तो आपस में काट दे एक दूसरी ने। मैं ना हूँ तो एक दूसरे की चुटली पकड़ी पावे। या तो मेरे तो थोड़ा भय मानना है, घर का ताला लाग ले चाचा, घर का ताला, इब ती तो कदे कर है। तो ज्याए तो मैं कहूँ भाई देख, मैं अड़े ताई लेके आया हूँ, तेरा बाबू था जब मन्ने टेंशन कोन थी भाई इतनी, वो आप संभाल लिया करता। इब के करां, सारी जिम्मेवारी मेरे पे आगी कि तेरे लिए माँ सै, वो संभाल ले है घर ने। भाई चल रहा है भाई। और जब थम लाइन पर रहोगे तो ये बसेगा भाई। चिंता ना करो बाबू तुम, हम लाइन पर हाँ, तम जुकर कहोगे उस बड़ कर लेंगे हम तो। हाँ, तो अपना फार्म फुर्म भर के और भाई किते कंपनी कुंपनी पकड़ ल्यो, पूरे तीनों जने के कराएं बता। मेरी तो ले उम्र लिकड़ गई, मैं को प्राइवेट प्रूवेट पे देख लूंगा, सरकारी वाला इसका करवाए दे। हाँ, तो तू कर भाई। देखांगे चाचा, भरूंगा को फार्म, करांगे तैयारी भी। हाँ, तो नौकरी की तैयारी कर भाई, म्हारी तरफ तै फ्री है। ठीक सै चाचा, करूँ नौकरी की तैयारी मैं भी। भाई, तू संभाल दे पर घर ने, मैं इसने दुआ ले, पानी भरवा ले। 15 से 2000 का वो पलड़ा होगा, इस मशीन पर ढक रखे है, इसे ले आके ढक दियो यार। ले आऊंगा, मैं बाजार में जाऊंगा और तो ले आऊंगा, ले दुआ ले इसने। हाँ। बड़ा जा बाहर ले। और मैं एक भैंस देख पानी मार ले, लगेगा यार, किसी बात करे थे से। जा। मरवा ले, मरवा ले, सर्विस स्टेशन पर न्यू ढंग तै धो जाएगा। किधर है इसमें, बेरा भी नहीं। सविता, पानी पियोगी बेटी? ले, मैं दे दूं। ना, ना चाची, ले लिया। तू पानी क्यां ती पीना? मेरे तै कह देती, मैं ना ले आऊं। अच्छा, और कुछ चाहिए तो मेरे तै बता दिए तू। चाय पिया करे, बना दूं? चाची, चाय तो पिया ही करूं, पर बाकी मैंने पीनी होगी तो मैं आपे बना लूंगी, और मैंने किसी चीज की जरूरत होगी तो मैं माँ तै कह दूंगी, थम दुखी ना हो। तू तो इब्बे बेटी नई नई है, और तन्ने इस घर के बारे में भी बेरा के लग गया है? मेरे तै बता तू, तन्ने जो कुछ चाहिए मैं तन्ने ला के दूंगी। जितना बेरा लागना था ना चाची, लाग लिया बेरा तो, और बाकी अपना काम मैं आपे कर लिया करूंगी। काम का वो तो कहूँ हूँ, किसने भी बताया ही तेरे ती काम? अरे तू तो नई नई है, तू आराम कर। किमे रोटी पानी बनानी है, मैं दूंगी। हलवा बना दे तेरे ती, मीठा बढ़िया अच्छा घी गेर के। चाची, थमने हलवा खाना ना, थम बना लो, मैं जाके नहा लूं। मन्ने ऐसा के कसूर कर रखा है? कोई मेरी बात सुन के राजी कोना। के खोट है इसा जो मन्ने आज ती ना बेरा लाग लिया? इसने घर में एक रात तो बिताई है, काल तो घर में आई है, इसके भी किसने कान भर दिए, इसने भी किसने के बता दी मेरे बारे में, जो या भी मुंह फेर के चली गई। कति छाती भर राखी है ताई, के बताऊं, ले हर जड़ में बैठा है ना, मैं तो नू डरान लगी। अक जो मेरी दुर्गति हो रही है घर में, उसी तेरी कर देंगे, या नई बहू आए पै तेरी जात ना पूछेंगे, लेके तो अपनी ताई को जड़ में बैठ जा है। ना तू एक बात बता, मन्ने कदी तू अपने तै न्यारी मानी है? मैं हमेशा न्यू कहूँ, बेबे, छोटी आवेगी जब आ जाएगी, पर बहू तो तू भी सै, हैं? ये उसकी सै तै, मेरी सै तै, कोई न्यारी न्यारी बात थोड़ी ना सै। पर अगली का पेटा कोनी भरता, बता इसमें मैं के करूं? आए ताई, सदा तो इसी है क्या, ईब होगी? बेबे, सदा का तो बेरा कोन्या। इस ढूंढ में जिस दिन तै बड़ी थी ना, इसके ये तल उतार रही हैं। वो तेरा ताऊ था ना, वो तो मर गया था। और फिर बेरा के मेरे पै तो ये इल्जाम लावै सै, अक तन्ने मेरा लोग कर लिया। आए, तू न्यू बता, मैं डूबूंगी, कै काल जीऊंगी मैं? आए, अपने बेटा के लिए भी कोई डूब्या करे के? देवर बेटे बरगा होया करे, पर वो पागल ने कौन समझावे? जमा सही बात है। ये मेरे खातर मित्ता बेटा बरगा सै, बता। बता, इब तू डूब जाएगी उसकी गेल? ना भी ताई, मैं तो कोई कह दे तो मुंह तोड़ दूं। हाँ, तो मैं क्यूकर तोड़ दूं? मैं फिर भी डरूं। अरे इब सै ना, इब मेरे ते ठोसे दिखा दिखा न्यू कहवै, आ लेण दे तेरी बहू ने। ना तो न्यून की छोड़ूं तो ना न्यून की। मेरे ते भी यो भय सै, कदे खामखा ना उसने बालक ने उल्टी सीधी ना सिखा दे। या तो आगी, समझदार सै, पढ़ी लिखी है, कोन्या आवे सीख में। मेरी बता ना ताई, मैं के करूं? कदे तेरे बेटा ने भड़काई राखा है, कदे किमे। छोरे पे काबू कर लेगी ना, तो फायदे में रहोगी। इसकी सुनाए ना कर, या हमेशा न्यू फचर। ये तू न्यू बता, अच्छी बीरबानी हो, उसकी लोग भी सुनया करे, इसकी सुने है के तेरा चाचा, हैं? कती भी ना। थापता भी कोन्या। कती ना, बाबू तो कती ना सुनाई करे। फिर? सीधा न्यू कहेगा, "तेरे में कमी है, तेरे में कमी है।" तो या कमी सै बेबे, या इब की कोन्या, या मेरी सासू के गैल की सै या कमी। वा भी बेचारी रो रो के मरगी, इस लुगाई का कदे बात आगे नहीं आई। तो बड़ी दिखण लाग रही जमा, क्यूकर त्योर चढ़ा ले है? कोई घर में खुशी मनती हो, का रोना पड़ा। रोना, मातम बरगा मुंह कर ले है जमा। बस बूझ ना बेबे, मेरा तो देख, न्यारी तो हूँ क्यूकर, हैं? इब तम भी बेबे शुरू के ये बालक अपने हाथां तो पाल रखे हैं बेबे, खिला रखे हैं। इब मेरा तो देख न्यारा होने का कोन्या मन, इसका भामा तो चाहे आज हो जाए। नहीं ताई, तू न्यारी होगी, हमने कौन सही गलत की शिक्षा देवेगा? हैं, म्हारे तो क्यों न्यारी पाटा, हम तो तन्ने अपनी मानां हां। के करूं, उठ ले, कदे आ जाना बाहर तक। खामखा फिर न्यू कहेगी, मेरी ना बैठा रही थी। इसका यो भी तो पेट पाप रहा है। भीतर पड़ी है। अच्छा। बेरा ना कई देर की बड़ रही है, के कर आज तो। बेरा ना उठ के भीतर बड़ गई। मंदिर में बैठी रहे तो के करके छोड़ दे। के बेरा किसका नाम का दिया जलावे से। बेरा है ना बेरा। ठीक से। तब मैं के बेरा, मेरे दिमाग में के चल रहा है। और तू भी मेरी फंटिया में है ना, इतना ही बतेरा। नाश करण में तो बड़ा नासुर चाहिए है। चाची, चाची, के बात होगी? अर थम रोण क्यों लाग रहे हो? तन्ने तो आज देखी मैं रोती। मेरी सारी जिंदगी लिकड़ गई आड़े रोते रोते। पर किसे ने भी मेरी सुनाई कोना, किसे ने भी मेरी परवाह कोना। और तू क्यों आई आड़े? जा, तू भी जा, तू भी उनने की है, मेरा कोई कोना आड़े। चाची, किसी बात करण लाग रहे हो? अर देखो, नू ना रोया करें। मेरे तो नू ए समझ में ना आ रही, अक इस घर में चाल के रहा है। मेरे तो बता तो दो। के बताऊं और किस किस के बताऊं? तेरे मेरे पे यकीन हो जाएगा? मैं तेरे ते पहला भी बताने की कोशिश कर रही थी, पर तन्ने भी मुंह मोड़ लिया। सबके तरिया तू भी ऐसी होगी। मेरा कोई कोना, मेरा कोई कोना इस घर में। कोई क्या तो कोनी चाची, मेरे तो बताओ तो। थारी खुद की बहू थारे ते सीधे मुंह बात ना करती, ना मेरी सासू थारे ते बोल कर राजी, और मेरे ते भी ये बात समझाओ थी, अक तेरी चाची ते बोलण की कोई जरूरत ना है, तो कम ते कम नू तो बता दो, इसा के गुनाह कर रख्या है थमने, जो सब थारे ते नू बोले हैं? गुनाह मन्ने कुछ भी ना कर रख्या। गुनाहगार तो सारा सब कुछ करण आली, रचण आली जालसाज तेरी सासू है। जो कुछ कर रही है, वा कर रही है इस घर में। औलाद मेरी बस में कर रखी है, मेरी बहू बस में कर रखी है, आड़े तक भी मेरा खसम भी बस में कर रख्या है, वो भी मेरा कोना। सब कुछ इस घर में पत्ता भी हल्ले ना, वो भी उसकी देन है, वो भी उसे उस है। चाची, देखो थम रो ना, मैं आ गई ना इस घर में, मैं ना सब कुछ ठीक कर दूंगी। और मन्ने ना अपने काना ते सुनया है, मेरी सासू ये बात कहण लाग रही थी सालू जीजी ते, पर मेरा तो विश्वास ए ना होया जब मैं थारे धोरे आई हूँ ये बात पूछण खातर। अर देखो, बहुत रो लिए थम, पर इब थमने रोण की जरूरत ना है। मैं आ गई ना, मैं सब कुछ ठीक कर दूंगी। के करेगी तू? जो मेरी दुर्गति हो रही है, तू सास बना काढ़ी, वो तेरी दुर्गति भी आड़े नू होवेगी। मेरी बहू तो ऐसे पंट्या में ले रखी है उसने, वो तो उसके चुगल तले कड़ के राजी कोनी। मेरी बैठ के बुराई कर रहा है, उसके आगे मेरी बुराई कर रहा है। चाची, समय सबका आया करे, इस बात की चिंता ना करो। और देखो, थमने मेरी कसम है, आज तो रो लियो, आज के बाद थारी आंखां में आंसू नहीं आने चाहिए। सब कुछ मेरे ऊपर छोड़ दो। तू इतना विश्वास दिला के कहण लाग रही है तो ठीक है, मैं तेरे ऊपर विश्वास करूँ, पर तू मन्ने धोखा मत दे दिए, तू मेरा विश्वासघात मत कर दे, मेरी बात का मजाक मत बनाइए, जो कर ये मेरी बेइज्जती करे, तू मेरी बेइज्जती मत करिए। न्यू तो रोवै सै तेरी सासू, अक मेरी बहू बड़ो ली, मेरी बहू बड़ो ली, हैं, देख ले, इसी खुशामद कुण कर दे भला। खड़ी हो। बांह छोड़ मेरे। के बात? घणा पैरां में दर्द हो रहा है के थारे? अर वो तो तू बड्डी कहलावे, शर्म तो आती ना होगी। तेरी सासू तो ऊपर बैठ कर रोए जावे सारी हाण, अरे के तू पैरां में पड़न नै हो री, के दे तू क्या बोल रहा है? पहले तू अपनी बता। मैं तो ठीक है बोलण लाग के बोल रहा है? अगर तू बोल रहा है, हैं? मेरा छोरा आज तक कदे ऊंची आवाज में बात ना करी और तन्ने मेरे बाळां में हाथ लाया। तो तेरे छोरे के तो आंखां पे पट्टी बंध रही है, मैं आंधी थोड़ी हो रही हूँ, मन्ने तो सब कुछ दिखण लाग रहा है। तन्ने दिखता कोन्या, तेरी आंख अंधी है। तो अपनी जबान ने ना अड़े लगाम दे ले, तेरी इन पे चालती होगी, मेरे पे ना चाले। देख ले। मैं तो देखण लाग रही हूँ तेरी आगे होण वाली खराब माटी। या करेगी खराब माटी? आए, आए, इतनी हिम्मत है के तेरी? ईब ताईं तो ना थी, पर ईब आ रही है। ये जो चिकनी चोपड़ी बात लगाण लाग रही है ना, आड़े डाट ले इस झाल ने। जबान का लगाम दे, समझ गई? तेरे तो बड्डे घणे हैं घर में, जो आज तक मेरे स्यामी ना हो लिए हैं। और तेरा सौदा के है? बोले भेड़ की लात गोडे ते तले तले। और बिना बात आके तू हाथापाई करण लागी, न्यू तो बता दे बात के सै? तू रहण दे, इसकी ना घणी बातां में आण की जरूरत ना है। सबने पागल बना रही है, पर मन्ने ना बना सकती। के पागल बना दिया मन्ने तेरा? सारी बातां का बेरा लग गया। नहीं, ओड़ लुगाई ने मैं के पागल बनाऊंगी, जिसका दिमाग के गोड्यां में हो? जड़ै तै तेरा दिमाग शुरू हो, उड़ै तेरा दिमाग खत्म हो ले है। और कितनी अग्गी रहगी, न्यू और बता दे। बड्डा का काम यो है, घर ने जोड़ के राखे, ना कि तोड़ के। मन्ने के तोड़ दिया? लाग तो रही है, और इसते फालतू के नाश करेगी इस घर का? तो तेरे ते किसने के कह दी? तू क्यां तै उफाण दे रही है? मेरे ते तो किसी ने कहण की जरूरत ए कोनी। भगवान ने खुद का दिमाग भतेरा दे रखा है, मैं पागल थोड़ी हूँ। देखे दिमाग वाली लुगाई, देख लो ये, हैं? या मन्ने इसा लागे है, तेरी सासू के करे धरे लागे हैं ये। सासू के तो किम्मे करे धरे कोनी, जब तू ए सुधर जा तो इसकी सासू तो भतेरी अच्छी है। ले, दूसरे की थाली में घी घणा लागे है। एक बात बता, तन्ने दो दिन में अच्छी लागी, आज तक मन्ने क्यों ना लागी? तो तन्ने क्यां ना अच्छी लागेगी? तेरी आंखां पर तो पट्टी बांध रखी है। मैं न्यू कहूँ, अपनी जुबान का लगाम दे दे ना तो। अपने साथ ने ना अड़े डाट लिए, ना हथने तोड़ के हाथ में दे दूंगी। अमित! ए अमित! मित! ए मित! अरे क्यां की पटमेल मचा रखी है भाभी के? बस बहुत होगी, आज कती हद पार हो ली। तो रोवे क्यों है? तेरी बहू ने मेरे ऊपर हाथ ठाया। कित सै वा? बुला रे मित्ते उनने। सुणा के? तेरे वास्ते क्यों ना करे इस कुणबे ताईं? कोई बात ना भाभी। रो ना माँ, रो ना। आए बहू, के कह दिया है तन्ने तेरे सासू ताईं? कह दिया, हाथ पकड़ के घुमा दी। आए। बाबू, खामखा ए के चलत्तर खिंडा रही है, इतनी बेशरम तो मैं भी कोनी जो माँ पे हाथ ठाऊंगी। हाथ तो इनने मेरे पे ठाया था, मन्ने तो बस रोकी थी या। आज तक किसे की हिम्मत ना हुई है मेरी भाभी के स्यामी बोलण की, अर तू काल आई सै अर इसके स्यामी बोलण लाग गई। तन्ने न्यू बेरा है के भाभी का कारण यो घर बस रह्या है? या ए तो थारी गलतफहमी है, असली नाश की जड़ तो या ए है। आज बोलण लाग रही तू? मैं तो ठीक ए बोलण लाग रही हूँ, और थम सब आंधे हो रहे हो के? थमने दिखता कोनी अक माँ करण के लाग रही है? ये तू किसकी बकाइयां में आ री है बहू? बाबू, मैं कोई बकाइयां में ना रही, मन्ने अपने कानां ते सुनी थी कल, सालू धोरे बैठी थी माँ, और ये बात कह थी, अक इतने या काबू में रहेगी ना, इतने तो इस लुगाई ने मैं आप देख लूंगी। भाभी, के सुणन लाग रहा हूँ मैं? झूठ बोलण लाग रही है। ना। माँ, इब भी क्यों झूठ बोले है? थारे छोरे की कसम खा जा, जब मैं झूठ बोलती हूँ तो। बता। सच्ची बात है माँ। बोले, बोलती क्यों नहीं बे? पता नहीं। के बात, चुप क्यों होगी? इसका मतलब तेरे में खोट सै? पाछे नहीं बता माँ, सच्ची बता दे, के बात है? ताई, मन्ने अपनी सासू तै ऊपर रखी है तू हमेशा ही। तो इसे बात का तो फायदा ठा रही है या। तन्ने आज लग अपनी सासू तो दिखी कोनी, अपनी ताई की बातां में तो बड़ी आगी तू। भाभी, या उम्मीद ना थी मन्ने तेरे तै कद्दे भी। मन्ने तू सब तै ऊपर राखी, तेरी इज्जत करी, अर तू अपणे घर नै पाड़ण लाग रही है। क्यों लगा सिखाई करण लाग रही है? के दिक्कत सै तन्नै सारे कुणबे तै? मैं तो न्यू चाहूँ थी अक सारा कुणबा मेरी मुट्ठी में रहे, सारे मेरे इशारे तै नाचे। अर या कदे मेरी मान्या ना करती। मखा इसने छोड़, इसकी बहू ने पकड़। पर मन्ने न्यू ना बेरा था, शेर ने सवा शेर टकरा जाएगी। मेरी बहू मेरे खिलाफ हो जाएगी। आज बेरा पट्या है, अक टक्कर का कौन हो है अर किस तरियां लड़ाई लड़ी जाया करे। सारी गलती थारी ना है ताई, गलती तो मेरी भी रही है, हैं? अरे मैं नू ना पिछाण पाई ने, अक मेरी सासू अपनी जगह ठीक है। मन्ने तो नू लाग्या करता अक या लुगाई घर पाड़न की कोशिश कर रही है। आए बेटी, ये थमने इतने साल हो गया आई ने, अर या काल आई सै, या पिछाण गी कौण माणस किसा है, अर थारे बिल्कुल पिछाण में ना आया। नाज खाओ हो, के खाओ हो? जिस हिसाब तै ताई प्यार तै बतलाया करती बाबू, कदे शक ए ना होया। सही में घणा रंग बदल गई भाभी तू तो। अर ये तेरी देवराणी सच्ची रोया करती मेरे आगे, लेकिन मन्ने इस बेचारी की कद्दे नहीं सुनी, हमेशा धमका के भगा दी। आज तेरा असली रूप सामी आया है ना, मन्ने अपने आप को बहुत पछतावा हो रहा है। ए माँ। इब तन्ने संभाल लेंगी माँ ये। मन्ने माफ तेरी बहू है, तेरे दूर होगी। इतने साल दुख दिया मैंने तेरे ते। ताई एकली कसूरवार ना है, मैं बराबर की हूँ। तू हमेशा रोया करती मेरे आगे। गलती ना मानो। किमे शर्म आवै सै अक ना? हैं? अरे बड्डी होके घर की, अर घर का नाश करण पर तुल रही तू। मैं भी माफी मांगू बाण, मेरे पे गलती होए, क्या करना, घर के बड्डे जब नीम गहरी खोदण लाग जां ना, तो सारे घर के पड़ते चले जाया करें। वा नीम मन्ने खोदी है, क्यों मैं हमेशा न्यू चाहा करती, मेरे बालक और मेरा हाथ ऊपर ना रहे हमेशा। न्यू ना सोची किसी की आत्मा पर ठेस पहुंचा है तो उसने कितना बुरा लागे है। और मन्ने तेरी बहू सग है, और मन्ने तेरी बहू साची में सिखाई थी। मैं कहा, या भी मेरी कदर करे, अपनी सासू की ना करे। मन्ने माफ कर दे बेबे, राखो तो थारा जी करे राख लो, ना तो मैं जा सूं। ना जीजी, ये बात बोल के मन्ने और मन्ना गिराओ तू। मेरे तै बड्डी है, मेरी माँ समान है। और आज पाछे इस घर में जो जोड़ा होगा ना, वो ये घर संभालेगा। आज पाछे देवर, तुम दोनों घर संभालियो। ना। मन्ने तो दो रोटी दोगे तो खा लूंगी ना, मेरी इसी करतूत है, अगर दो रोटी की तो बात छोड़ो, पानी भी नसीब ना हो। बस भाभी, क्यों तो जीजी, तू बड्डी है घर की। मैं तो न्यू चाहूँ इस घर ने तू संभाल, पर प्यार तै। इस नींव ने ना तू जड़ गाड़ दे इसकी, जो कोई भी ना तोड़ सके। यो सारा तेरा ही परिवार सै, के कोई पराया थोड़े है। तेरी इतनी जिम्मेवारी बने है, अक सब बालकां ने बराबर रखना, मेल जोल करके सब ने जोड़ के रखे। तन्ने मेरी आँख खोली, जो तू ना बोलती मेरे स्यामी, मेरा अभिमान रहता इस बात का। अक जो किमे हूँ घर में मैं हूँ। आज मन्ने बेरा पट्या है, हाँ, तेरे तै ऊपरला भी कोई हो सका है, और सब तै ऊपरला वो परमात्मा है, जिसकी लाठी में आवाज भी ना होती और खुड़का भी ना होता, और जब मारे इसी जगह मारे, अक आदमी मरे जावे। माँ, रो मना थम। अर घर के बड्डे तो थमे हो, अर थमे रोओगे, अर थारी ए चालेगी। पर इसका मतलब यो कोनी अक थम छोटा ने दबा के राखोगे। सैनी, मन्ने माफ कर दिए। देख, मन्ने सदा ए तेरी बेइज्जती करी, कदे इज्जत तै बात नहीं करी तेरे तै।